अब अजब रबियल साने साईं मोहतरम जनाब साईं वाजिबुल एहतराम आशिक रसूल एडवोकेट मुजाहिद हुसैन फुलपोटो साईं घर में लख सलवात पढ़ाया। अॼो को एडवोकेट मुजाहिद हुसैन फुलपोटो साईं जो ख़ैर पंहिंजी बारगाह में उहद जबल जेॾो लिखण क़बूल फरमा। ओ मौला ए करीम वॾेरो साईं ग़ुलाम शबीर फुलपोटो साईं खे साईं बाबा अली ॾिनो फुलपोटो साईं खे हाजी सनाला साईं खे ऐं मुजाहिदनि साईं जे सभिनी भाइरनि खे अमड़ियुनि न्याणियुनि खे क़यामत ताईं आबाद फरमा। ओ मौला ए करीम अॼु जेके बि हिन दुआ में शरीक आहियूं असां सभिनी जो बेड़ो ता एडवोकेट मुजाहिद हुसैन साईं खे रोज़ीअ में ज़ाहिरी ऐं ग़ैबी गंज गंज अता फरमा। मौला साईं जे पुटनि खे पढ़ाई में कामयाबी ॾे। साईं जे जेके बि साईं जन जा छोकिरा पढ़नि था शहज़ादा भाटिया इन्हनि सभिनी खे पढ़ाई में कामयाबी ॾे वॾा ऑफिसर थियनि इहा दुआ क़बूल फरमा। साईं ग़ुलाम मोहम्मद सियाल साईं खे साईं जे बचड़नि खे मौला क़यामत ताईं आबाद फरमा। सदाम हुसैन सियाल साईं खे सेहत बि ॾे वॾी हयाती ॾे साईं जे बचड़नि खे क़यामत ताईं आबाद फरमा। ग़ुलाम शबीर अब्बासी साईं जा बच्चा घर आबाद फरमा। ओ मौला अॼु सां सभिनी जो बेड़ो ता हबीबुल्लाह एजाज फुलपोटो साईं खे हर मुश्किल खां पनाह ॾिजा हिननि जी मदद फरमा। फुलपोटो साईं जा अल्लाह यार साईं जा बेड़ा पार फरमा। ओ मौला मोहम्मद ज़ीशान फुलपोटो खे रोज़गारी ॾे इरशाद अली सुमरो खे रोज़गारी ॾे नौकरी ॾे या दुआ क़बूल फरमा। ओ मौला फ़कीर अरबाब अली साईं खे सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा। जेके बीमार आहिनि उन्हनि खे शफ़ा अता फरमा। बे औलादनि खे औलाद अता फरमा। बेरोज़गारनि खे रोज़ी अता फरमा। साबिर हुसैन पढ़ियो साईं बाबा खे सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा। महबूब जी उम्मत खे फ़िरक़ा वारियत खां बचा। हर सुन्नी जे घर हर मोमिन शिया जे घर हर वली जे दरगाहुनि ते लख सलवातूं पढ़ियूं वञनि या दुआ क़बूल फरमा। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलल नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह नारे हैदरी।